गंजा। अच्छा। मीठी। मीठी बन के नहीं मारे जो कोई मारे। तो बस मीठी है या? है जा कतई शहद जैसी। एकदम रानी बोली, क्या कही महाराज, आप मेरे पीछे? कहा, धन्य महाराज, मैं तो या बात बहुत दिना ते सोच रही। हाँ। इतने जवाब सुने रानी ने, मीठी मीठी रानी बोले और एक हाथ में ले लई तरवरिया, दूजे हाथ ते फाटक खोले। नाम सुनो मैंने तेरो गढ़ नारो भारो में ही। महाराज, मैंने आपका नाम सुना था गढ़ नरवर में कि बीरी सिंह राजा की दाईं धनवान और बलवान संसार में नहीं है। नाम सुनो तेरो गढ़ नारो भारो में, एक बीरी सिंह राजा तपधारी। तू काऊ बात की फिकर करे मत, मैं बन गई तेरे घरवारी। महाराज, मैं तो तैयार बैठी हूँ। अच्छा। आ जाओ। अरे राजा बोल्यो, पुआ करीन पापरी। और गद्द भऊ आपरी। कसा लो ना। हम्मे। एक हाथ में तरवार और एक ते खुट रो फाटक। आहा। इतने जवाबो। अरे नैन कटोरे साबन धोड़े, मैं तोरे तन मन वार गया। तेरे रूप का जादू गोरी मणझारे ने मार। ए, तेरे रूप का जादू गोरी मणझारे ने मार दिया। नैन कटोरे साबन धोरे, मैं तो तन मन हार गया। ओ, तेरे रूप का जादू गोरी बणजारे ने मार दिया। ए, तेरे रूप का जादू गोरी बणजारे ने मार दिया। बोल सुन्यो जब गजमोतना ने, रानी ने बोल सुन्यो। हाँ। एक हाथ में लई तरवरिया, एक हाथ ते फाटक खो। ओ, एक हाथ ते फाटक खोल्यो, एक हाथ ते फाटक, एक हाथ ते फाटक खोल्यो, एक हाथ ते फाटक खोल्यो, एक हाथ में लगी तरवरिया, एक हाथ ते फाटक खोल्यो। बढ़ गयो बीरी सिंह सरदार, जब ही पामा धर्यो आगे कू मेरे भैया। ए, जो की धरत उड़ाय दई भैया। नार हे जी। ए, जाकी धरती उड़ाय दई भैया। नार हे जी। अरे बढ़ गयो बीरी सिंह सरदार, जब ही पाम धर्यो आगे कू सो लेके तेग उड़ाय दई। नार। अलग। सुटिया पकड़ लई। आहा। और सोच रही है कि यदि तू यहाँ रुकती है तो बना बनेंगे 14 पहरेदार, सबन की नार काट के और सीधी गई। कहाँ? फौजन में। हाँ, परंतु वहाँ राजा नल चेत हैगो। अच्छा। और का? मोहड़े की बिगड़ गई आवी। अरे ये कली घोड़ी फिर रही है फौज में। मनसुख कित में गई तेरी मोतन भाभी। आ गुजर बोले, भाई, रोए क्यों रो है? आई, आई होगी कहीं। हैं? बाथरूम फाथरूम कर गई होगी। रोए रोए राजा, अरे क्या कर रहे हो भैया? क्या कहने लगा? अरे बरनी मैंने तेरे ऊपर, अरे मैंने तेरे तेरे ऊपर रे। बरनी मैंने तेरे ही ऊपर दाने ते बजाई तारा। ओ बरनी तेरे ही ऊपर, मैंने तेरे ही ऊपर रे दाने ना ते बजाए दई दरबार। ओ बरनी तेरे ही ऊपर रे दाने ना ते बजाए दई ताराबार। अरे मैंने तेरो बाबा लखा मारो। क्या बात है? अरे बाबा तेरो मारो, बाबा मारो। जबरई ते लई है हमारी यारा। ओ, बरनी तेरो बाबा मारो, ए बाबा मारो, लइए तो भमरिया तेरी डार। ए बरनी बाबुल मारो, तेरो बाबा मारो, लइए तो भमरिया मैंने डार। छोड़ गई पर मन में, छोड़ गई परदेसन में, कि तुम्हें चली गई ब्याही ना। ओ, रोए गई पर मन में, अरे पर मन में, कि तुम्हें सो चली गई ब्याही नार। ए रोए गई परभुवन में, कि तुम्हें सो चली गई ब्याही नार। राजा नल कह रहो, मोय इन परदेसन में छोड़ करके कित में चली गई? इतने गूजर के नंगा पर गई, भैया, भैया, ओ भैया, ओ भैया, ओ मत रो, डट जा। रुक, रुक, क्यों? भाभी आई। आ गई? भाभी आई। बुआ आई। ई कहाँ गई थी एक दूर? और खावे की नशा कर लाई। खावे की नशा कर लाई। जन किते लाई मिठाई। जन कौन के घर में बबड़ गई। और हाथ में चूरमा को पिंडा। हाथ में। हाँ साहब, सम्मानीय हमारे बिज्जो सरपंच साहब, खेलडी वारे, हमें 100 रुपए का पुरस्कार देते हैं। सरपंच साहब को बहुत बहुत धन्यवाद, बहुत धन्यवाद, आभार व्यक्त करता हूँ। ओ भैया, खावे की नशा कर लाई। कैसे जानी? हाथ में चूरमा को पिंडा। जो उजीते में नजीक आई। हाँ। ए रे भैया। का बात है? चूरमा में ते खून निकरे का रहे का? खून तो ना निकरे यार, घ्यो टपक रहो होगो तो लग रहो रात में। हाँ। घी टपक रहो होगो हमसे। ए पागल धर्म ते लाल चट्ट निकर रो खोपड़ी में ते। ये तो काऊ के मूड़े काट लाई मनसुख बोल्यो। यो राजा नल बोल्यो, तोय पतो ना है। हाँ। क्यों? जाको माँ बाप जा काम करे, बताओ, वह बेटी बेटा पीछे उधर दें का? ना, वह ये करें फिर। जा माँ बाप करेगो, वह बेटी बेटा पीछे कर देंगे? ना। तो समझ में ना आई भैया। अरे को बाप माइसिन ने खावा को मुझे की को? यूं खावे माइसिन ने। ई जब खावे जा हम तो जाए सोए। वह तो पीछे जा आई खावे। पीछे तो जाए माइसिन ने खावे। अभी जल्दी में आइए जा टाइट उठा लाई आई, हाँ जेती है बैठी बैठी। इतने में इतनी बोली, महाराज तुम कह का रहे हो? बिल्कुल सही कह रहा हूँ, कहाँ ते आयो? क्या मोय बीरी सिंह राजा ले गयो छल से, मैंने उसके साथ छल कर दियो, वो मोय ले गो, मैं मोय मारे आई। अब धड़ पे रहो वहाँ। या टाइट है पटक दियो और फौज बढ़ा दियो सीरे सीरे में। हाँ, नहीं, दिन निकरे घेसड़ो बजेगो, फौज काम आवेगी, बढ़ा दो। चलो। सरदारो, करी मुहिम। रात दिना के धावा करके दाब लई कंपिलगढ़ की सीम। सीधे गए। मेड़ेन में जाके सेना रोक दई। राजा जनरल और मनसुख दो जने बोले, या खंते और टाइम नीचे खिंच गयो। और एक काम कर भैया। क्या बात है? चल मैया बापन ते मिल आमें। मोहितनी बोली, भाई मैंने तुमते चलती बखत नाहीं करी मैया बापन की। एक काम करो, आप आराम से बैठो, तुम मिल नहीं सकते हो माँ बापन ते। अरे हम मिलवे जाएंगे, नहीं, ठीक ना, तो जाओ। वां ते निकर के थोड़े से ही घुसे आगे बगीचा ते। आहा। इतने तो आंधे है गए। मनसुख को घोड़ा आंधो हैगो। मनसुख आंधो हैगो। मनसुख आंधो हैगो। राजा नल आंधो हैगो। परंतु बीरबल नहीं हुआ। अच्छा। उस पे कोई असर नहीं जादू का। आहा। मनसुख बोले, भैया। वो हाँ। वो मोए आ जा। राजा नल बोले, यार तू आ जा। इत कू है तू? वो मोए ना दिख रो, वो मेऊ ना दिख रो, तो वो याई मारे नाई कर रही। बोला, तेरी भाभी है। अरे भाभी, ओ भाभी, आवाज लगा रहो है। चले जा, बीड़ी माचिस दे आइयो त्यारे माँ बापन को। सैंपल माचिस देसराई न दे आओ, एक आध पैकेट दाखन की पिटके यूं खा लेंगे। ए भाभी, ऐसो मत करे, चले जाओ, चले जाओ। रे गो। क्या कहने लगा? अरे बचाए ले भाभी अलबेली, ओ भाभी। मनसुख रोएगो। और क्या? अरे अलबेली, अरे जैसे पानी में बचाए लिएगा जोरा, बचाए लीजो अलबेली। ए अलबेली रे, जैसे पानी में बचाए गजराज, ओ बचाए ले भाभी अलबेली रे। अलबेली जैसे पानी में बचाए गजराज, ओ बचाए ले मोहे अलबेली। ए भाभी, ओ भाभी। हाँ। ऐसो मत करे। चले जाओ, चले जाओ। ए अब रिसे थूक दे। ईमानदारी की बात है भाभी, अब बिना पूछे पेशाब ना करेंगे। अब है गई जो है गई, हमने पतो पर गो। अब बिना तोय पूछे जो पेशाब भी करवे चले जाएं तो तू के जो करियो। जादू हटा दियो और वापस आगे। चारों दिशान में चार मील गड़ रही जादू की। जालंधर जोगी ने चारों दिशान में जादू गाड़ रखा था। आहा। मोतनी ने जात खेमो जादू की मील जो उखरवा के फेंक दई। वहाँ नल मनसुख वापस आ गए, इधर काफीन वारे आ गए। कौन आ गए काफीन वारे? अब लेते हैं 1 मिनट को ब्रेक। चलो। रानी राई बन करके ढेर में बबड़ गई। जालंधर जोगी कबूतर बन्यो, अब पंजेन ते फेंक रो। आहा। क्या होता है भैया? मोतनी ने क्या काम किया? पिल्लो बन गई। भाई। कब उठाएगो यार, जब मैं समय दे रहा हूँ। बिल्लो बन गई, हे! बिल्लो बन गई, नल की बरनी, सुन लो ध्यान लगाई, अरे लगाई, पीछे ते आकर मोतन ने जोगी की नार उड़ाई रे, जोगी की नार। जोगी की नार उड़ाई रे, जोगी की नार उड़ाई, ओ उड़ाई। ए पीछे ते आके गजमोतन ने जोगी की नार उड़ाई, जोगी की नार उड़ाई। एकदम दियो नार में झटका और मिट गयो सब जादू को खटका। खत्म। सीधी गई जेलन पे। सुन ल्यो ध्यान लगाई, बाबुल चाखी रहो चलाई। जब हाथ हथेलो छूटे रे जक बांस मगर पे टूटे। नहीं देखो गयो। कोप भवन पे गई सो कौआ नितार रही है रानी, बांस चल रहो है। आहा। मोतनी कह रही है, धन्य भगवान। और क्या कह रही है? क्या कहने लगी? अरे सासु ला मेरी मात घाव उड़ावे है। अरे सास मेरी मत घबरावे, बेटी तेरी गई है भवन पै आ। क्या दर्द है तेरी आवाज में छोरे। सासु ला मत घबरावे, ए मत घबरावे, सासु ला मत घबरावे। बेटी तेरी गई सीमन पे आए, ओ सासु ला मत घबरावे। बेटा तेरे गए सीमा पे आ। अरे मैया, दो चार दिना में, दो चार दिना में ले जाऊंगी यहाँ ते बांदा छोड़ा। ए, अरे मैया, चार दिना में, अरे चार दिना में, सासु ला चार दिना में ले जाए तेरी बंदा छोड़ा। ओ सासु ला चार दिना में ले जाए तेरी बंदा छुड़ा। हो। अरे बोल मोतन बेटी को, मेरी मोतन बेटा को, आंखन ते दिखे हाथ ना। ओ बोली गजमोतन ते, ए गजमोतन ते, आंखन ते दिखे हाथ ना। ए बोली गजमोतन ते, आंखन ते दिखे हाथ ना। मंझा बोली, ये तो मेरी मोतनी बेटी की बोली है। अरी बेटा, नैनन नीर ढरे, कित ते बोल रही मेरी लाड़ो बेटी, सो तू नाय नैनन ते नजरो परे। दो दो बात करी मोतन ने, गाढ़े यार जाको हंस रमानो है गयो। मंझा रानी से दो दो बात करके देख के दोनों सास और ससुर वापस पहुंच गई। उल्टी। वाई खलरका में जा आई प्रवेश। राजा नल पूछ रहो, बता मेरे माँ बाप कहा कर रहे अब? के हाँ, दाखन ने नुकाए रही हैं? का कही? दाखन ने नुकाए रही। हमें परसों तनख्वाह मिल जाएगी, मनी ऑर्डर आवेगो फिर। क्यों? छुट्टी मिल जाएगी बिनको। पागल कर दई। क्यों? सही बता, वो ना उठेगी तो पे? उठेगी। उठ जाएगी? बिल्कुल बता सही। बता दूं? और क्या? उठ लेगो। अरे तेरी मैया तारे है या महल के कारे का। वो जो ते महतारी है ना, जान तोक जन्म दियो, मुड़गेली में लठ दे रही है, कौआ न तार रही है। तेरी मैया महलन के तार रही है कारे कागो। अरे ससुर मेरे की, आहा। वा ससुर मेरे की धक चखिया ते पिया लग रहा। अरे मैया तेरे महलन के उड़ाए रही कारे काग, ससुर की धको चखिया ते लग रही। ए धक चखिया ते लग रही पिया, धको चखिया ते लग रहा। अरे मैया महलन के उड़ाए रही कारे काग, ससुर की धको चखिया ते लग रही। ए! ससुर पे कमर को लंगोटा टोपा लग रहा हो। ससुर पे कमर को लंगोटा टोपा लग रहा हो। ससुर पे कमर को लंगोटा टोपा लग रहा। कमर को ही लंगोटा और कमर टोपा। को ही टोपा और बनो बैठो है भोपा। भोपा। अरे कैसे फूटे ये डुकाटा के भाग। ससुर की धक चखिया ते लग रहा। अरे मैया महलन के उड़ाए रही है काग, ससुर की धक चखिया ते लग, धक चखिया ते लग रही पिया, धक चखिया ते लग रहा। ए मैया महलन के उड़ाए रही है काग, ससुर की धक चखिया ते। एक, दो, तीन। क्या कहा? कि हाँ, तो ठीक है, दिन निकलते निकलते लठ बजाऊंगो। ए मर्द ऐसो मत करे कि दिने तो निकरन दे। अच्छा। ठीक है, दिने निकाल। हाँ, बड़ो तातो बन रहो। होएगी सो देखी जाएगी, दिन निकरे पर तू दिने निकाल। सांझ भई दिन मुद गयो, दीयन पर गई लोय, अपनी अपनी जगह पे सब जनता गई है सोय। राजा नल, मनसुख और पंडित, बता पहरो कौन देगो? राजा नल बोले, "ये दुश्मन को इलाको है, यहाँ पंडित को काम नहीं।" हाँ। तो मनसुख ते कही, "तू देगा?" और मैं दूंगो। तो गूजर बोले, "भाई, आधी तक के पहरे की मैंने जानी और आधी पीछे की तू करियो मनमानी।" प्रिय सज्जनो, मनसुख तो पहरे पे है गयो, नल सोए गयो। अच्छा। 12 बजते बजते गूजर ने पहरो बदलायो। हाँ, हाँ। और राजा नल जन जाय जगायो। भैया बैठे हो जा। नंबर आगो पहरे को। पहरे पे बैठे हो जा। नल बोले, "भाई तू सोए जा, मैं दे रहा हूँ पहरो।" अब चक्कर परे सरदार हो यहाँ। कैसे पड़े चक्कर? हैं? कैसे पड़े? मनसुख सोए गयो, फौज सोए गई। हाँ। पे चक्कर परेगो। कैसे पर्यो? राजा नल ते घोड़ा बोल्यो। हाँ। भैया, के हाँ। दाने पे ते तू मोए लायो, उड़बे को पर जाए काम, नाय तिन तेरो मंतर अजमायो। तू सुन ले ध्यान लगाए, ई दुश्मन को मुलक है तो तेरे निक मंतर लीजो अजमाए। वो मंतर अजमाए के देख ले यार, मैं उड़ूं कि ना उड़ूं। अच्छा, के हाँ। नल ने धर्यो है दुर्गा को ध्यान। आहा। अरे बीज मंत्र को सुमरन करके जब घोड़ा के फूंक दई नल ने। काम हे जी। जब घोड़ा के फूंक दई नल ने कान हे जी। ले लियो बीज मंत्र को कोड़ा। और क्या? वो बीज मंत्र को ही कोर्रा बना लियो राजा ने। और क्या काम किया? ले लियो बीज मंत्र को कोड़ा, फिर उड़ गयो सुरग कूं घोड़ा। घोड़ा रब मारग में ही धायो, बेटा मंझा को घबरायो। राजा नल कर दियो ये बेहोश, ऐसो उड़ो ये ऊ दाने को बछेरा, जाके धरो पान सेरा। भैया। कोस हे जी। ए जो तो धर्यो पान से पंचा कोस हे जी। राजा नल ते बन्यो बनौआ। और क्या? आकाश से घोड़ा उतर के नीचे जमीन पे आ गयो। राजा नल ते बन्यो बनौआ, आगे ते आ गए गैलौआ। राजा नल के उतर गए ये नूर, या ये बता दीजो गैलहारे, कंपलगढ़ है कितनी ह्याते। द्वार हे जी। ए भैया कंपलगढ़ है कितनी यहाँ ते दूर हे जी। ए घोड़ा वाले! क्या बात है? अरे तू क्यों है गयो बेहोश? या बैठो है भवसेन के मुलक में, कंपलगढ़ रहो 500 पीछे। पीछे, 500 पीछे कोस रह गयो। 500 कोस पीछे रह गयो कंपलगढ़। का कही, 500 कोस पीछे? के हाँ।